आज मोला सब कुछ पता चल गे। का पता चल गे? तैं मोर से अतना बड़े राज छुपाए। कौन से राज? अगर तैं चाहथस कि राज मोर तक ही रहे, त ला 10,000 रुपया दे। अब बता का राज? फंस गे ना मोर जाल मा। मैं तो तोला उल्लू बनात रहे हूँ। वैसे तैं अते घबरा काबर गे रहेस? ओ, मैं घबरात थोड़ी रहे हूँ, मैं तो ये गेम के बारे में पहले ही जानत रहे हूँ। अच्छा। वैसे भी शॉपिंग बर पैसा तोला देना ही रहिस हे। हाँ हाँ, चल ठीक है। 10,000 रुपये चल। हाँ, अब एकर बाप ले वसूलहूँ। हेलो ससुर जी। हाँ बेटा, सब बढ़िया? कुछ ठीक नहीं है। ये राज तैं मोला शादी से पहली काबर नहीं बताएच? ये फंस गया। बेटा। अगर तैं चाहत हच कि ये राज राजे रहे, त मोला अभी 10,000 रुपये भेज दे। ले ठीक है, पता चल गे त कोनो बात नहीं। कतेक दिन ले छुपा दें तोर मेर? मतलब? हैं? ये क्या हो गया? अबे राज तोला पता चल गे हे, त मोरो मन के बोझ अब हल्का हो गे हे। का राज? वही राज, जेन तोला पता चल गे। का पता, तैं जेन राज के बारे में बात करत हस अउ मैं जेन राज के बारे में बात करत हूँ, दोनों अलग होही। अब तोला जानना ही है कि वो राज कौन से हे, त मोर अकाउंट में 20,000 रुपया ट्रांसफर कर दे। अच्छा ठीक है, भेज देंव। फंस गेस ना मोर जाल में। जेन खेल तोर बाई तोर संग खेले हे, वो खेल ला तो मही सिखाए रहे बेटा। बाप बेटी दोनों चोर है साले।